राम राम भाई बहनों, तो मैं आपने आज हुणाऊँ जैसा कर्म वैसा फल कहानी। जेड़ा कर्म करे वेड़ा फल मिले। तो बा थोने कहानी हुणाऊँ, बड़ी प्रेम री कहानी है और थे प्रेम हूँ बा कहानी हुणज्यो। तो एक गांव रे मां कोई एक व्यक्ति रहतो, उने एक बेटो और एक बेटी हुती। तो ऊ किसान हुतो, किसान हुतो, उने एक ही बेटी ही और एक ही बेटो। तो आ कहानी बड़ी प्रेम हुणज्यो, एकदम प्रेम हुणने लायक री आ कहानी है। तो उण किसान रे कोई घर खेत हुतो खासो 10-15 बीघा, और वो भी खेत एकदम बढ़िया खेत हो, मिट्टी वाली जमीन हुती। एन यूं करता करता आपरी बेटी मोटी होगी उण किसान रे। उण किसान कह्यो के भाई आपरे बेटी मोटी होगी, जको हमें हगाई कर दो, हगाई बीजी कर करान के भाई पीर जाया करे, बेन बेनोई दोनी पीर जान, वो पहलड़ो बेटी रो ब्याव करे जणो, वने चावल गुड़ बीजा दिया करे, और के भाई मोरे मायरो बीजो भरने आईज्यो थी, उ नेवतो देवने जाया करे। तो बी किसान दोनी जणा आपरे बेटे ने कह्यो के हुणे के हाँ, के आपरे बेटी री धूमधाम हूँ शादी करां, इण वास्ते मैं मारे पीर जावां और दोनी जणा जान मारे पीवरियों ने चावल ने गुड़ देन आवां और थारे बहन री शादी धूमधाम हूँ करां। तो बेटे कह्यो के पापा जी थे दोनी मती जावो और मने मेल दो। पापा जी कह्यो नहीं बेटा, थू मती जा, और हाँ रे तो मैं ही जावां गुड़ ने भी चावल देवने। जणो दोनी जणा उठो गुड़ चावल देवने गया, तो देन पाछा घरे आया और ब्याव बीजो आपरे रिश्तो बीजा तय कर दिया कि भाई फलाणी तारीख रो आपे शादी करो। जणो बी पाछा घरे आया और आधे टेक आया ने एक आगे नदी बहती और उण नदी रे मो बे दोनों ही मां बाप नदी रे मो तिर गया। तिरिया जण बी खत्म हो गया। खत्म होया न क्यों उठूं एक कोई आदमी देख लिया और देख गया न बी ओळख लिया के ओ किसान है और इने घरे बेटी रो ब्याव है। तो ऊ दौड़ियो दौड़ियो जान बेटे ने हेलो करियो उण किसान रे के उरिया भाई, उण वार जान कह्यो के भाई थारे बहन रो शादी है जकी थने भळा दी। थारे मां बाप दोनों ही नदी में बह गया और इण बहन री जिम्मेदारी थारे ऊपर है। तो भाई ने बहन दोनों ही हुणियो तो रोवण ढूका और रोया बाद में कई दिनों अंतिम संस्कार करियो और उणारी पूरी जाता जुगती कर। भाई होचियो के भाई अपारे घरे ब्याव शादी है, ए बहन ने परणावणी, और अगर जे मारी बहन ने हकरी सही दायजो बीजो देन हकरे घर में नी परणाईजी, तो अपारे माँ बाप रो जीव गत जावे कोई नी। तो इयां कारण छोटकियो काको आयो, छोटकी काके आपरे आन भतीज ने कह्यो के हुणे कह्यो के मारे भाई ने भोजाई तो गया परा, पण हमें थारी बहन री जिम्मेदारी थने उठावणी पड़ी और इनो रिश्तो भी जो तय करियोड़ो है तो शादी भी तय करियोड़ी है और हमें नी शादी रो टाइम आवण वालो है नेड़ो, इण वास्ते आपे होवे जेड़ी मदद हूँ करूँ और हम जो इनी शादी करा दे। जिते भाई लारे काकी हुणती, काकी हुणती तो काको लाई उने भतीज ने की बळ बंधायो, बंधान गयो घरे सोमरा। तो काकी उने काके ने गले पड़ी और काके ने के हुणो के अगर थोने उण घर री पंचायती किण भळाई, ऊ छोरी रे ब्याव करी तो आपरो भाई बेटो हत करी, थोने इण घर री पंचायती किण भळाई, एन जे थे हारो दे हो तो हूँ मारे पीर जातो रे। वा काके हूँ जोरदार काकी सा लड़िया। लड़िया जण वा काके जान पाछो भतीज ने कह्यो, इयां तो कह कीकर भाई थारी काकी लड़े मैं हूँ। ऊ जान के, के हुणो, के हुणे भतीज के हाँ, के थारे काकी रे पीर हूँ फोन आयो, बी पीरिया के, के भाई मोरे भाई ने कई दिन हथाई करावणे लावो जो मने भाई जावणो पड़ी जरूरी। तो भतीज केयो कि भाई कोई बात नी काकोसा, थे आराम हूँ जाओ, ज्यों बाई रे लिखिया है ज्यों अपने आप ही जी, ज्यों लेख लिखिया है ज्यों ही होई, बाई रे कर्मों रो बाई ने ईज मेल। यूं कहन वा काको तो लाई काकी रे वा गालियों काढ़ियोड़ा न बातां में परा न काकी ने लेन कठी शहर में कमाई करने गया परा। पीर किने जावणो हो तो बावनो बणायो, बी तो आपरे गया परा न हमें थोड़ाक दिन होया, एन उण बाई रे रिश्तो करियोड़ो को तो उन्होंने ठा पड़ियो के हगो तो भैया परे रिश्तेदार बात करिया, उण छोरी रो मां बाप दोनों ही नदी में बह गया और अपर छोरे ने टीको दिनो जणो 10,000 दिनो। जणो यूं करो, उण छोरी रे हाऊ केयो के यूं करो, आपे जान उणे एक ही भाई है, उणे यूं कह दो के थारे बहन री हगाई करी जकी टेम थारे पिताजी 30,000 रो कौल करियो हो के 10,000 तो हमें देऊँ रोकड़ और 20,000 मैं बाद में देऊँ, जक देन थे के भाई फेरो काढूं जण 20,000 भळे देऊँ। जण भाई मारे 20,000 उधार रुपया राखियोड़ा है के जो थे भी मांग लो, हमें उतो गयो परो नी तो उण छोरी रे मां बाप एन अपर ताबा आज ही 20,000 रुपया री। तो के हाँ, आ तो बात बढ़िया है, केण उण रिश्तेदार कह्यो। और रिश्तेदार जान उण छोरी रे भाई ने हेलो करियो, हेलो करन कह्यो के हुणो, के हाँ, के मारे छोरे री हगाई करी, जकी टेम थोरे पापा जी कह्यो के 30,000 रुपया मारे इने छोरे ने देऊँ, 10,000 तो मैं रोकड़ है दे देऊँ और 20,000 शादी करूँ उणो पहली पहली दे देऊँ। तो भी 20,000 रुपया हूँ मांगू हूँ, ये 20,000 रुपया मने मारे पहली दे दो और बाद में मैं मारे बेटे ने शादी करावण वास्ते लेना। तो उण बेटे होचियो के अपर घर में की है नी, क्योंकि किसान रो बेटो हो और इतनी इतनी बड़ी जिम्मेदारी माथे आ गई, तो कोई बात नी, कीकर क्या करन इन बाई ने हकरो एकदम शादी धूमधाम शादी नी करां तो अपर माँ बाप गत जाओ को। तो उण कह्यो के बेचारे के कोई बात नी, हूँ थाने पैसा देऊँ। थोड़ाक दिन होया न भी 20,000 रुपया दे दिया। और हमें उणे शादी रो दिन तय करनो, क्योंकि शादी रो टाइम चूक गयो तो दोबारे दिन तय करनो पड़ियो। तो उण भाई मन में होच्यो के क्यों नी अपर खेत बीजो हकरो बायोड़ो है और अब खेत में फसल बावां हकरी और खेत बढ़िया है, तो अपर फसल हकरी होय तो अपर बहन रो अपने ब्याव शादी हकरी धूमधाम होरा करां। तो भाई किसान होतो जको खेत में गयो हल खड़ने, हल खड़ने गयो और पाड़े एक धनी नाम कर परो एक लालची आदमी रहतो। उण जान उणे कह्यो के हाँ, हाँ, मारे खेत में नी ढूकणो। उण बेचारे कह्यो के खेत थारो कठो आयो, खेत तो मारो है। तो के थारे भी हमें गयो रे बाद में सब फायदो उठावणो चावे आपो आपरो। उण कह्यो के मैं हूँ के थार बहन रो ब्याव करने वास्ते के रिप्या होता कोनी, जणो मारे खनूं 50,000 रिप्या लेन आयो और इन जमी रा कागज होता जका मने दे दिया। उण कांई करियो के वो खूंटो अठीने भी बापड़ा बहन भाई दो होता, उणे ज्ञान रियो कोनी। उणे धनी ना होतो कारण जके भी कागज होता जमी रा जका चोरी करन आपरे घर ले गयो और झूठा ही मतलब रिश्वत दे परी साइन बीजा करा लिया और पछे उणे आपरे धमकावणो हरू कर दियो किने, उण किसान रे बेटे ने के आ जमीन मारी है। तो उण जगह उण कह्यो के जमी थारी है नी। जण उण धनी कह्यो के थारे खने थारी जमी है तो थू इना कागज बता मने। जण वो भाई दौड़ियो दौड़ियो घरे गयो किसान और आपरी बहन ने जान कह्यो के बाई, कह्यो के अपर ही जमी और अपर पिताजी जमी बेच दी और धनी नाम कर आयो सेठ मारे खने के आ जमी मारी है। और अपर पिताजी कदी जमी बेची नी और ना ही कोई बेची ने, बेचता तो मने भी कहता कि मैं जमी बेच दी, लेकिन अपर ही जमी बेची नी और भी गया परा तो हमें लोग वहाँ जावने रो फायदो उठावे। तो बा बहन है नी, जकी भी कागज बीजा जोया करिया तो कागज में होता ही कोनी, क्योंकि उण चोरी करा दिया कागजां ने। तो बा छोरी एकदम रोन भाई रे खने आई के भाई, क्यों के शादी मारे नी करावणी, क्योंकि थारे कने पइया तो है नी, और पइया नी है तो शादी मारी कीकर होई। एन नहीं मने एड़े लालची और आदमियों री जरूरत। हमारी 20,000 लेना रिप्या, तो भाई थू जिंदगी हैंग मने रिप्या कठूं दे। एन बी लालची आदमी है, लालच पड़्योड़ा छोड़े कोनी। और जमी आपरी, आपारे पिताजी बेची कोनी। तो वो बापड़ो उठे गयो तो उने ठोक ठोका पाछो घर मेल दियो और वो धनी आपरे जमी राख ली। कागज ले गयो और झूठा साइन करान जमी आपरे नाम करा ली। थोड़ा दिन हुआ, जण उन किण किसान रे बेटे कह्यो कि मैं जाऊं गांव में पंचायती कराऊं, पंच आदमी कने, गांव रे सरपंच मुखिया आदमी कने जाऊं और इनी पंचायती कराऊं। धनी ने हाथ ले लियो, दोनों ही भेळा होन गया परा। तो बी जगह सरपंच पूछ्यो कि भाई थारे कने सबूत है, जमी रा कागज है, जके री जमी है? जण धनी कह्यो कि मारे कने कागज और जमी नावे रा और मारे कने पूरा जमी रो प्रूफ है। और उने पूछ्यो कि थारे? के मारे कने की नी है। जण उने गांव रो मुखियो होतो, उन कह्यो कि भाई जमी धनी री है, धनी रे कने सब सबूत है और प्रूफ है, तो जमी धनी री है। और उन किसान रे बेटे रे जके रे जमी होती असली में नावे, उने कह दियो थारी जमी थारे पिताजी बेच दी थारे बहन रे ब्याव करण वास्ते। शादी रा पया हा कोनी, जण जमी बेच ने आपरे इने कनूं पया लियायो और इने जमी दे दी। वो बेचारो होच में पड़न घर गयो परो और उने थोड़ा दिनों किने धनी नाम सेठ तो उने घर में एकदम आग लाग गई। आग लागी तो उने करोड़ों रुपयों रो घोटालो हो गयो, घाटो हो गयो। करोड़ों रुपयों रो घाटो होयो। अन के हमें कई मांगण वाला जका दौड़ दौड़न गया खाता खाता के हमें परो दे ही कठूं रुपया। जणा हूँ मांगती हूँ ही गी परी, थे मांगता थे ही गया परा, सब जगह मांगता जका गया परा। जण उन कह्यो कि भाई मारा जितनी प्रॉपर्टी होती, जितना कागज बीजा इनमा होता और रुपया बीजा होता जका सब मारे इनमा बळ गया, तो कई टाइम लागी, टाइम हूँ बाद में रुपया देऊँ। तो के नहीं, हमें कुण गयो उठे पया मांगने, एकदम हठ करियो जको होतो कुण, किसान रो धर्म भाई, ऊ गयो। ऊ गयो उन कह्यो के उन धनी ने के भाई रुपया नहीं है तो मने जमी रा कागज दे दे। जको हूँ मारे नेचो कर लेऊँ भाई, कोई आड़त में रखिया ही करे, कोई गिरवा के, कोई आड़त के, वो सेम ही है। तो उने आड़त में भी कागज जमी रा रखा ले लिया। और वो आपरे घर गयो परो, थोड़ा दिन उनी आपरे भी कोई करियो के झूठा साइन बीजा करा और जमी आपरे नावे करा ली। नावे कराई तो थोड़ा दिन हुआ धनी बड़ो सेठ आदमी होतो, तो हाली मुस्ती घणा ही होता। तो धनी ऑर्डर दिनो के भाई हाली मुस्तियों के भाई खेत में जाओ और धंधो करो। तो भाई हाली मुस्ती खेत में गया तो आगे कुण, वो किसान रो धर्म भाई तो जमी रा कागज लेगो धनी रे घरों जको। उन जान वा खट देन रोक दिया के नहीं, हाथ नहीं लगावणो, जमी रा जमी है मारी। तो धनी ने बुलायो उन हाली मुस्तियों, धनी आयो के जमी थारी कीकर होई, मैं तो थने कागज दिना की दिनों वास्ते मोहलत घाली। तो के नहीं, जमी कागज मारा है और मारे नावे है जमी, मैं बताऊं के थने। दोनों ही बड़े भी वा, कुण कुण, किसान रो धर्म भाई और वो धनी नाम सेठ, दोनों ही भी उन हागी सरपंच गांव मुखी कने गया। दोनों ही जान में वे आप आपरी कहानी हुणावे के भाई मारी जमी, वो कुण है के वो तो नहीं किसान रो धर्म भाई जको कहे के जमीन मारी है और मारे नावे रा कागज पड़िया और एकदम पक्को मारे कने सबूत है। हमें वो धनी ने पूछ्यो के धनी थारे क्यों बी जगह धनी ने क्यों के वो झूठो परायो खादोड़े ने कोई याद कम रिया करे। तो उने मन में एकली रहती ही के परो धन जमी है जकी उन किसान री है। तो उन जगह उने दिमाग घूम गयो एकदम। घूमियो जण उने हाची हाची बात कह दी के जमी इनी नी है और जमी नी तो मारी है। कुण आ बात के? धनी के। आ जमी है उन किसान रे बेटे री, जकी हूँ छोने कागज ला और मैं छोने छोने रिश्वत देन जमी नावे कराई और असली में जमी तो उन किसान रे बेटे री है, को मारी है और कोई इनी है। आ बात हमें क्योंकि उन दिमाग में आई रहती, उन हाची हाची कह दी। वा कहीजगी, मतलब उण दिमाग घूम गई जण कहीजगी। इण कियो उण गांव रे सरपंच होता, उण कहो के भाई देख लो, जके दिन आयो जणो थे एकदम इने झूठो बतायो के किसान रो बेटो झूठो है, लेकिन आज एकदम पर्दा खुलिया जमी रा। और बा जमी असली में किसान गरीब री, और उण घर में इतो दुख, उण माँ बाप दोनों हाथे गया परा, और जमी उणी। जण उण पाछो दिमाग उणो सही हुयो, के उणे पगे पड़ियो के नहीं, जमी तो म्हारी है। के जमी थारी कोनी, जमी नी तो थारी है और नी इणी है। देखी थने इतनी दोरी लागी के आ जमी लीनी जणो थारे कनो, तो उण किसान रे बेटे कनो थे जमी लीनी, वो कितो दोरो हुयो और कितना उणे म्हारे खने आयो, कितो न्याय रे खातर दौड़ियो, लेकिन थे चोरी कर छोने कागज बणा और उणी जमी हड़पी। तो मैं यो करो कि थे 10 साल उण जमी रो पी खादो, तो भी रुपया थू पूरा पूरा, उण धनी ने कहो कि भाई रुपया पूरा पूरा उण किसान रे बेटे ने देवेला। हमें उण जगह ऊ होमलो ही जमी नावे कराई, जको ही उण किसान रे धर्म भाई होतो। उण धर्म भाई कहो कि भाई म्हारो भाई तो गयो परो, पण धनी थने जीवतो नी छोड़ूला, नी जणो ए रुपया री भरपाई थू करेला। जणो बी जगह धनी ने भाई 10 बर 5 बर खादो, पीक उणु डबल उणा रुपया उणे किसान रे बेटे ने दिराड़िया, और बा जमी किसान रे बेटे री होती और पाछी किसान रे बेटे ने दिराड़ दी। जण उण किसान रे बेटे रे एकदम आंखियां में आंसू आया खुशी रा के म्हारे पिताजी रा धर्म रा भाई होता, जणो इण म्हारी जमी धनी हड़प ली और धनी रे घरे ओ परायो धन खटियो कोन, जणो आग लागी। आग लागी जणो उण जगह मौके रो फायदो म्हारे पापा जी रे धर्म भाई तो उण उठायो, अगर ओ नी उठावतो तो म्हारी आ जमी पाछी नी आवती। बी जगह पछे उण रिश्तेदार ने, उण धर्म रो भाई करियोड़ो तो उण रिश्तेदार ने बुलायो के भाई उण छोरे ने कयो के हूँ भेळो होतो और हगाई करी थारी बहन री, जण कोई 20,000 बाकी नी राख्या, उण कयो के 10,000 मैं देऊँ और भी 20,000 रुपया थारे पिताजी, थारे माँ जावणे हूँ भी 20,000 रो फायदो उठावणो चाह्यो, जणो थाने कूड़ केन भी रिश्तेदार 20,000 रुपया लेगा। जणो उण रिश्तेदार ने बुलायो और भी 20,000 रुपया उण धर्म रे भाई पाछा दिराड़िया और जकी टेम उण पग झेलिया, उण मानी कोन के नहीं, मैं एड़े लोभी आदमी रे घरे टाबर दूं कोनी और उण आपरे बहन रे रिश्तो तोड़ दियो और भी 20,000 रुपया ही पाछा ले लिया और उण धनी खनो ही वो धन घणो ही ले लियो, आपरी जमी रहगी और उण धनी रे तो परायो धन हड़पियो, जण उणे सब फैक्ट्रियां बीजा बळ गया, कर गया, उणे राम जी तले नीचो दे दियो और वो तो आपरे धनवान हो गयो, तो हाकरे घर में आपरे उण बहन रो रिश्तो करियो और धूमधाम हूँ बहन री शादी कराई और उण लालची आदमी रो एकदम पापो काट दियो, उण कोई रिश्तेदारों ने राख्या और कोई उण धनी ने छोड़ियो। तो भी गांव रो मुखियो और सरपंच आदमी सही होतो, जणो न्याय करियो। और आ कहानी थाने केड़ी लागी, कमेंट कर मने जरूर बताइजो। एक बार भले मिला अगले वीडियो में, जड़ ताई राम राम।